Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 Ergan Jesu. Ergan Jesu. Ergan Jesu. Ergan Jesu. Oglam Jesu. Oglam Jesu. Mahima Jesu. Mahima Jesu. Stuti Jesu. Stuti Jesu. Vandan Jesu. Vandan Jesu. Mahima Jesu. Mahima Jesu. Hallelujah. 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 बाबा बहिणीनो हॅपी बर्थडे कोणाक पवित्र सभेक पेंतेकोस्ताचो दीस जावन आसा पवित्र सभेचो जल्मा दीस प्रेज द लॉर्ड Praise the Lord. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. बाबा बहिणीनो जेजूच्या जिवंतपणा उपरांत बियान लिपोवन बसले आपोस्तल ते पेंतेकोस्ताच्या दिसा पवित्र आत्म्यान भरतात धैर्यान भरतात नव्या उरूपान भरतात कुडांतले भायर येतात धैर्यान जेजूचें उतर परगडतात जीवन जेजू परगडतात प्रेज द लॉर्ड Praise the Lord. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. जेजूच्या जिवंतपणा उपरांत जेजू सर्गाक सोडून गेले आपण एकत्रान फळां बीन म्हणले पळय ते दिसताले पण खंयच्या कडेन पवित्र आत्मा तांचे दिन देवलो पवित्र आत्म्यान ते भरले आनी दराड देण्यांनी फळांनी ते भरले आनी देवाचे उतर परगट करूंक लागले बाबा भयणीनो आस पवित्र आत्म्याच्या येण्याच्या परबे दिसा आमी सगळ्यांनी देवाच्या स्पिरितान बरोवंक जाय आमची जिणी फळां दीक एका रुखा बरी जायची एक रूख जर तर फळां नात तो सोंपेला तो कांयच प्रयोजन ना तो कातून उडयता आमची क्रिस्तांव जिणी भावा भयणीनो सोंपेल्ल्या खाली रुखा बरी जायना हे बगार फळांनी भरुल्ल्या त्या रुखा बरी जायचें आनी हाचे मरे पात आमी देवाचें उतर संवसाराक परगट करीत जाय सम्यान जेजूक आमी परगट करीत जाय आनी सम्याची दैवीक कृपा दराड हर एकल्याक पावसें करीत जाय बाबा भयणीनो आज पवित्र आत्मो आमकां सगळ्यांक ताच्या कृपेन भरून दी म्हूण मागया आमी पवित्र आत्म्याच्या सक्तेन भरया आनी ह्या दैवीक सक्तेन भरणो आमी हर एकले ह्या पवित्र सभा बळादी करया आनी पवित्र आत्म्याच्या देण्या खातीर ह्या पवित्र साक्रामेंताच्या आराधना वेळार जेजू लागीं आमी मागया जेजून शिसांक सांगलें हांव वेतलो आनी तुमकां पवित्र आत्म्याक तुमचेर धाडटलो सतसो आत्म येतलो तेन्ना जाणवाय तुमी भरतल्यात तीच जाणवाय आमी आतां मागया सम्याची कृपा आमी मागया ताच्या मुखार दिंब्यार आमी सरपडया ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ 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 ಯೇಸುವಿಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವಿಗೆ ನನ್ನ
ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ. आमचो श्वास आमचे जिवीत आमचे सर्वस्व सोम्या जेजू या कुडींत श्वास ना तर सोम्या हांव एक निर्जीव मनीस तुज्या विने सोम्या म्हजें जिवीत बिलकुल चलना. सोम्या जेजू ही म्हजी जिणी तुवें दिल्ली आनी तुवें दिल्ली जिणी सोम्या जर हांव तुजे विणे जियेता सोम्या ती फळावीन फळ नातलेली जिणी सोम्या खंयच उपकाराक पडनातलेली. ह्या सोम्या जेजू ह्या संवसारांत हांवें फळादीक जावच्याक जेजू तूं आयलोय तुज्या पवित्र आत्म्याचें देणें सोम्या म्हाका दिलें. सोम्या जेजू हांव जावन आसा म्हजो श्वास तुज्या शिसांचेर तुवें श्वास सोडलोय पवित्र आत्मो ताका दिलोय तुज्या देण्यांनी भरलें तुज्या शक्तीन ताका भरलें. सोम्या जेजू आज हे म्हजें जिवीत वो म्हजो जीव ही म्हजी कूड वो म्हजो आत्मो सोम्या सगळें तुजे तांव चलता. तुजो श्वास सोम्या ह्या कुडींत वाळटा तुजी कृपा सोम्या म्हज्या कुडीच्या शिरांनी आत्म्याच्या संदांनी वळटा सोम्या. आनी ह्या पवित्र सत्तेन जेजो आज हांव म्हजें जिवीत हांव जियेता म्हजी जबाबदारी हांव पाळटा पवित्र सभेन सोम्या आज हो भावार्थ हांव जियेता म्हज्या कुटुंबांत सोम्या हो म्हजो भावार्थ जियेता तुजे दैवीक सकत हेरांक दिता हेरांक ची सेवा करता सोम्या तुज्या नांवान जेजू दैत्य बऱ्यो करून आदारता. सोम्या तूं जावन आसाय म्हजी सकत ह्या म्हज्या कुडींतलो श्वास सोम्या तुजो पवित्र आत्मो घाल म्हजे ती. सोम्या जेजू हांव आयलां तुजे कडेन आज ह्या दिसा मागो सगळे पवित्र सभा सोम्या आज तुज्या पवित्र आत्म्यान भर जाय. सोम्या सगळ्या पवित्र सभेचो श्वास तुवें धरलो तो पवित्र आत्मो आज सगळी पवित्र सभा सगळो संसार अभिषेक कर तुज्या पवित्र आत्म्याच्या शक्तीन भर नव्या जिवान तूं भर सोम्या हर एकल्यातय तो भावार्थ वमतोन दी सोम्या हर एकल्यातय हो भावार्थ वाळून दी हर एकल्यातय सोम्या तुज्या दैवीक कृपेची सकत बरोवन दी सोम्या आनी ह्या दैवीक कृपेच्या शक्तीन सोम्या जेजो आमचें जिवीत फळादीक कर सगळी पवित्र सभा नव्या जिवान भर जेजो आमी तुका समर्पिता आराधन करता. ಎಷ್ಟೊಂದು ಉಪಕಾರ ನನ್ನ ಜೀವಿತದಲ್ಲಿ ನೀ ಮಾಡಿರುವೆ యేసయ్ಯ ಎಷ್ಟೊಂದು ಉಪಕಾರ ನನ್ನ ಜೀವಿತದಲ್ಲಿ ನೀ ಮಾಡಿರುವೆ యేసయ్య ನನ್ನ ಪ್ರಾಣ ನೀ ನನ್ನ ಉಸಿರು ನೀ ನನ್ನ ಪ್ರಾಣ ನೀ ನನ್ನ ಉಸಿರು ನೀ ಎಂದೆಂದು ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಎಂದೆಂದು ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ
आयच्या संवसारांत सोम्या अस्कत आमी जाल्या सगळे पवित्र सभा सगळ्या मनशाक सोम्या कस्तांत वळवळटा वद्दाडटा चार कुशीनी मनशांचेर येवचे कश्ट पिडा शिडा वत्तड टेन्शना निराशा सोलवणी सोम्या मनीस अडचून गेला सोम्या हर एकलो मनीस वद्दाडटा जियो कसो कश्ट जाता सोम्या असल्या परिस्थितींत सगळो संसार वद्दाडटा सोम्या बोळनातलें जीवन म्हजें आनी हर एका मनशाचें सोम्या तुजे बिणे आमी बोळा बीन जावन जावं अस्क जावन जावं सोम्या आमचे उर कितेंच करूंक जायना सोम्या असलें आमचें अस्क जिवीत काण घेवन जेजू आज तुजे मुखार आयला तूं जावन आसाय गट फादर घडाप सोम्या बळादीक भावार्थ आमचो गट कर म्हूण मागोवंक आयला जेजो पिडा शिडा आमचे वयली निवार म्हूण मागोवंक आयला जेजो मनशाक वत्ताडांतले निवार म्हूण मागोवंक आयला जेजो ह्या पिडेंतले गूण कर म्हूण मागोवंक आयला जेजो अस्कत असल्या आमकां घट कर म्हूण मागोवंक आयला जेजू निराशेंतले आमकां भायर आनी बरवसो दी म्हूण मागोवंक आयला जेजो आमचे जिवीत तुका समर्पण आमी तुजे ती बळादीक जावचे जेजू ह्या पवित्र उंड्यार पार तुजे मुखार आमी सक्कड सर पडल्या जेजू हर एकली आमी आज ह्या आराधनांत भाग घेवचे जेजू तुजे मुखार आदार जावं आमी सगळी निराशेंत आमी भरलेली कश्टांत वद्दाडटेली तुज्या कुमकेक आज आशेवन जेजू तुज्या आदाराक आशेवन तुज्या दैवी कृपेच्या बळाक आशेवन जेजू तुजे मुखार आमी धिंबेर पडल्या जेजू आराधन करता आमचे जिवीत तुका समर्पिता तुज्या पवित्र आत्म्याची सकत आमी मागता जेजू ಬಲವಿಲ್ಲದಿರುವಾಗ ನನ್ನನ್ನು ನೀ ಬಲಪಡಿಸಿದೆ యేసయ్య ಬಲವಿಲ್ಲದಿರುವಾಗ ನನ್ನನ್ನು ನೀ ಬಲಪಡಿಸಿದೆ యేసయ్య ನನ್ನ ಬಲವು ನೀ ನನ್ನ ಬಂಡೆ ನೀ ನನ್ನ ಬಲವು ನೀ ನನ್ನ ಬಂಡೆ ನೀ ಎಂದೆಂದು ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಎಂದೆಂದು ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ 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 ಯೇಸುವಿಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವಿಗೆ ಅಲ್ಲೇಲುಯಾ ಅಲ್ಲೇಲುಯಾ ಯೇಸುವಿಗೆ ಅಲ್ಲೇಲುಯಾ ಅಲ್ಲೇಲುಯಾ ಅಲ್ಲೇಲು ಅಲ್ಲೇಲುಯಾ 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 ಅಲ್ಲೇಲು ಅಲ್ಲೇಲು ಅಲ್ಲೇ Hallelujah, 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 लोक के बंदा राज कने विमोचन के विमोचन आराधने हालेलुया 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 स्तुति वंदन आराधने we praise you Lord we adore you Lord you give me a mighty power Lord through your Holy Spirit Lord guide us and teach us Lord fill out your spirit and your fruit Lord hallelujah hallelujah Lord strengthen us हमका बड़ा कर जो तुझे व्यक्ति
Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 बाबा बहिणींनो, कशी असली परिस्थिती 2000 वर्सां आधी गलिलयांत जेजू आयलो, लोकां ताणें बरें केलें, पिडा गूण केल्यो, आचापां केली, लोक ताच्या फाटल्यान गेलो. पूण बाबा भयणी, केतना सोम्याक धरलो, सोम्याक कुसार मारलो, देवजूंच्या जीव दाताराक कुसारून काडयलो. सगळी निराशा भरली. कालवारेच्या दोंगरार तावन काळो पडलो मरे म्हणलें बरें दिसलें. वय बाबा भयणीनो, एका तरान सक्कड संपादलें म्हणलें बरी. पूण बाबा भयणीनो, पवित्र सभा आज ह्या संवसारांत बळादीक आसा. कितें घडलें? जेजूच्या शिसांचेर पवित्र आत्मा आयलो. काळो कसलो उजवाडान बदललो. बंद पडली दारां उक्तीं जालीं. बंद पडले शिसांच्यो जिबो बळान भरल्यो. बियान लिपोन बदले आपोस्तल लोकांच्या जम्या मुखार उबे रावले आनी जिवन जेजू परगटूंक लागले. सोम्याची सकत वाडली. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. हालेलुया. Hallelujah. हालेलुया. Hallelujah. केवल थंयसर गलिलयांत तावन बेतलेहम नदरेंत तावन आरंभ जाल्लें हे सोम्याचें मिसांव आज संवसाराच्या कोनशांनी विस्तारलें. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. हालेलुया. Hallelujah. बाबा भयणीनो, पवित्र आत्म्यान भरल्या शिसांनी जे दैरान जेजोक परगटलें. जेजूची शुभ वार्ता संवसाराच्या कोनशाक वेली. जेजूची सकत सगळ्या संवसाराक व्हडली आनी लोक सगळो सोम्याच्या पांयां तळा सरपडलो. आज त्या सोम्याक सगळो संवसारभर वळखता. आज ह्या जेजूची सकत त्या पवित्र आत्म्याद्वारे सगळ्या संवसारार वळता. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. हालेलुया. Hallelujah. त्याच सोम्याक आमी बाबा भयणीनो, आमी अर्गां दिवया, होगलाप दिवया. पवित्र आत्म्याक आमी आज विशेष रितीन मान करता. ह्या ताच्या परबेच्या, ताच्या येण्याच्या परबे दिसा ह्या पवित्र सभेंत पवित्र आत्म्याची सकत आमी वाखणटा. ती पवित्र आत्म्याची सकत वाळूं दी म्हण माळटा आमी मागता. आनी तस पवित्र आत्मो आज कितल्या बळान काम करता, आमकां सगळ्यां धैर्यान भरता. त्या पवित्र आत्म्याक आमी होगलाप दिवया. तुमची जाप अर्गां आनी होगलाप तुका पवित्र आत्म्या. अर्घ आनी ओगलाप तुका पवित्र आत्म्या. पवित्र आत्म्या धन्या आनी जीव दातारा. अर्घ आनी ओगलाप तुका पवित्र आत्म्या बापा आतां आनी पुता आतां निपजोवच्या. अर्घ आनी ओगलाप तुका पवित्र पवित्र आत्म्या बापा आनी पुता सवे संसर्ग आनी मान आनी महिमा पावोस जाल्ल्या. अर्घ आनी ओगलाप तुका पवित्र पवित्र आत्म्या रचणारा. अर्घ आनी ओगलाप तुका पवित्र आत्म्या प्रवाद्या मारी पात उलयल्ल्या. अर्घ आनी ओगलाप तुका पवित्र पवित्र
पवित्रत्म्या बागे मनशां प्रेरीत केल्ल्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या ह्या जागांक अभिषेक केल्ल्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या हांव कारमुरयेचेर सावळी केल्ल्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या जेजूचेर पारव्या रुपान देवल्ल्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या धर्मदूता सुवे वावरलेल्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या रक्त साक्षी घोटाय दिल्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या सुवार्थेकरां संदेश दिल्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या धर्मदूता मार्फत असर हें हर केल्ल्या गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या सर्व सत शिकोवच्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या धगधमने म्हणले बुसावण दिवच्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या सर देण्याच्या दातारा हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या आमच्या पातकांच्या बोगसाण्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या दुबळ्यांच्या बापा हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या जेजूच्या शिसांक तेलावच्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या क्रिस्मांत आमकां हर एकल्या की सक्त्यान भरच्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या हर एका साक्रामेंतांत आमकां भेटच्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या मागोवंक शिकोवच्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या आमकां सक्र बापा म्हण उलो मारून फावो करच्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या पवित्र सभेक चलोवन व्हरच्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या निश्कळ हांव कारेगूप जैतल्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या आत्मीक दुस्मनां पडाव करच्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या मजतदारा हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या मोगान संतोष आनी शांती पाठोवच्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या आमकां मोगान एकवटावच्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या संसाराचेर नवे रूप नवें करच्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या तुज्या मोगाचो कायदो आमच्या आत्म्यांनी बरोवच्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या तुज्या कृपे देण्यानी आनी फळांनी आमकां पवित्र करच्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या आमचे जिवीत बऱ्या करण्यानी भरच्या हर गाणे ओगलाप तुका पवित्रत्म्या आमकां सासणाच्या सुखाक पावोवच्या हर गाणे ओगलाप तुका बापाच्या आत्म्या हर गाणे ओगलाप तुका सौम्याच्या आत्म्या हर गाणे ओगलाप तुका पवित्र सर्वेश्वराच्या आत्म्या हर गाणे ओगलाप तुका प्रवाद्यांच्या आत्म्या हर गाणे ओगलाप तुका खऱ्या आत्म्या हर गाणे ओगलाप तुका जाणवाच्या आत्म्या हर गाणे ओगलाप तुका समजण्याच्या आत्म्या हर गाणे ओगलाप तुका पदवेदार आत्म्या हर गाणे ओगलाप तुका माखण्याच्या आत्म्या हर गाणे ओगलाप तुका सासणाच्या आत्म्या हर गाणे ओगलाप तुका जीएमच्या आत्म्या हर गाणे ओगलाप तुका विनंतेच्या आत्म्या हर गाणे ओगलाप तुका साताच्या आत्म्या हर गाणे ओगलाप खुरपेच्या आत्म्या हर गाणे ओगलाप तुका बुसावण दिवच्या आत्म्या गाणे ओगलाप तुका महिमेच्या आत्म्या हर गाणे ओगलाप तुका सात्विक आत्म्या हर गाणे ओगलाप भूत दिवच्या आत्म्या हर गाणे ओगलाप तुका उत्तेजन दिवच्या हर आत्म्या गाणे ओगलाप तुका जिवितच्या आत्म्या हर गाणे ओगलाप तुका मजत दिवच्या आत्म्या हर गाणे ओगलाप महोन्नतच्या आत्म्या हर गाणे ओगलाप देवाची भुरगिंगाच्या आत्म्या हर गाणे ओगलाप तुका पवित्र खडमे सम्या गोगोळसिया हरसून गावया हरसून गावया हरसून गावया आम्ही हरसून गावया हरसून गावया हरसून गावया हरसून गावया आम्ही हरसून गावया देवा बापा हरसून गावया जेजू सोम्या हरसून गावया पवित्रत्या हरसून गावया त्रिएक देवा हरसून गावया देवा बापा हरसून गावया जेजू सोम्या हरसून गावया पवित्रत्या हरसून गावया त्रिएक देवा हरसून गावया हरसून गावया हरसून गावया हरसून गावया आम्ही हरसून गावया हरसून गावया हरसून गावया हरसून गावया आम्ही हरसून गावया त्रिवेक उजवाडाक हरसून गावया रायांच्या रायाक हरसून गावया सताच्या आत्म्याक हरसून गावया
सरपोतवेदारा अर्सून गावया दैविक उजवाडा अर्सून गावया रायांच्या राया अर्सून गावया सताच्या आत्म्या अर्सून गावया सरपोतवेदारा अर्सून गावया अर्सून गावया अर्सून गावया अर्सून गावया आम्ही अर्सून गावया अर्सून गावया अर्सून गावया अर्सून गावया आम्ही अर्सून गावया alleluia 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 Hallelujah, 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 इगडी बोरमच्या तोळ्या दंप्या देवाची उतर आमी आयकूंक वेता आमची काळजां काळोखान भरलेलीं काळजां उजवाड हांव म्हूण पवित्र आत्म्या कडेन मागया आमच्या मोतीन असलें भे पयस कर म्हण आमी पवित्र आत्म्या कडेन मागया संवसारी राटावळींनी भरिल्लें आमचें मन सोम्या ते सगळें नितळ कर तुज्या दैवीक कृपेन भर पवित्र आत्म्या म्हण आमी मागया देवाचें उतर समजोंक तांकां आमी सकन आसतना संवसाराच्या संगती विशांत लेखावरती चिंतपाचें आमची चिंतपान आमी भरून गेल्या सगळ्या पवित्र आत्म्या आमकां नितळ कर तुजें उतर आमकां समजूंक उजवाड दी म्हणून मागया जेजूच्या शिश्यांनी मागलें आनी तवळ पवित्र आत्मो तांचे तें आयलो पवित्र आत्मो तांचे तें आयिल्ल्या घडये तांकां सर संगती समजल्यो जायत्यो संगती काळोखान भरलेल्यो तांकां समजल्यो तांचे तें तो काळोख पयसरलो नापातींनी पयसरली सगळें नितळ जालें देवाचे उतराची समजूनी ताका लाभली देवाच्या कृपेचें बळ ताका समजलें तें उतर तें परगट करूंक लागलें बेन आसतना परगट करूंक लागलें हजारो लोकांचे जावे आमकां रचून देवाचें उतर परगट करूंक लागलें थंयच देवाचें उतर आतां आमी आयकूंक येता आमचें काळीज मन आमी सगळें सुम्यात व्हरया धर्मदूताच्या कृत्यां पुस्तकांतलें वाचप अध्याय 2 वाक्य 1-4 पेंतेकोस्ताच्या परबेचो दीस आयलो अशें आसता ते समेस्त एका सुवातेचेर सांगाता मेळोन आसले तेदवा एका आसणे कठीण जड वारें आयिल्ले परी मळबारतावन एक आवाज आयलो आनी ते बसून आसलेले त्या घरांत भरलो तवळ तांकां दिसल्यो उज्या सारक्यो जिबो आनी त्यो विंगड विंगड जावन तांचे मदल्या हरएकल्याचेर वचून रावल्यो ते समेस्त पवित्र आत्म्यान भरले आनी तांकां आत्म्यान दिल्ले वाच्या सक्ते प्रमाणे परकी भासांनी उलोवंक लागले देवाचें उतर हें देवाचे व्हड उपकार एक घडीभर बसया भावा भयणीनो
आमी वीस सकत पळयल्या. ही वीस सकत ते दोन पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह म्हणटा आमी ते दोन वायरांनी वळटा आसतना बंद पडली. येदी ती ओडली मेशिनां केदी ओडली ती जावं दी त्या वीस सत्याच्या बळान ती चालन जातात आणि ती विचित्र रितीन काम करूंक शकतात. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. बाबा बहिणीनो, एक रूख आमी पळयला. त्या रुखाक जर तर मुळाक कांय ना, उदक ना, तो भावता, ताजेर फळ जायना. पूण त्या रुखाक ईट घालया, त्या रुखाक बरें करून उदक घालया, तो रूख वाडटा आनी बरोन फळांनी भरता. मनीस बाबा आनी भयणी, हांव आनी तुमी देवाच्या कृपे विणे, देवाच्या आजीरपणा विणे आमी सक्कड युजलेस. बंद पडल्या मिशिनां बरी, उजवाड दिनांतल्या लायटां बरी, गोवानांतल्या फॅनां बरी आमचें जिवीत देवा विणे. आमी पळोवंक मनीस, पण आमचे वरवीं कांय करूंक जायना. कित्याक? देवाच्या कृपे विणे, पवित्रत्वाचे सत्ते विणे आमी युजलेस, निर्फळ. आमकां कांयच करूंक जायना. कित्याक? मनशां ती आसची जाणवाय, मनशां ती आसची समजणी, मनशां ती आसचें गिन्यान, मनशां ती आसची बूद, मनशां ती आसची घटाय, मनशां ती आसची भक्त, मनशां ती आसची देवबिरांत आनी आमचो बाबार्थ वाळटा पवित्रात्म्यांतावन. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. बाबा भयणीनो, तो पवित्र आत्मो हे सर्व आमकां दिता आनी त्या पवित्र आत्म्या वरवीं आमचें जिवीत जिवाळ जाता. हे आमी आज समजत जाय. बाबा भयणीनो, जेजू खंयचे घडये मरण पावलो गी शिसांची तोंडां भावली. जेजू सांगता सगळं गलिलेया आनी सगळे शहरांनी दर्या देगांनी भोंवचे ते शिस खंयचे घडये जेजू तांचे तावन गेलो गी तवळ ते बागलां बंद करने भितर बसले. जेजू सगळें तांचें जिवीत फळादीक म्हणले बरी भोगलें तांकां. आतां जेजू नातलो कांय करून तांकां जालें ना. ते भितर बसले बागलां बंद करून. तांचें जिवीतच निर्फळ म्हणले बरी दिसलें तांकां, निराशेन भरलें. पूण कितें जालें? पेंतेकोस्ताचो दीस तांच्या जिवितांत एक नवोसो दीस. ते एका कुडान बसून मागून आसले आनी त्या घडये पवित्र आत्मो तांचेर देवलो. उज्यांच्या रूप त्या जिबाच्या रुपाचेर हरएकल्याचेर वचून तो रावलो आनी त्या घडये ते सक्तेन भरले. त्या घडये ते सक्तेन भरले. तांचे में पयस जालें. तांचे मोतींतलो काळोख पयस गेलो. निराशा गेली. संतोशान भरले, धैर्यान भरले, जाणवायेन भरले, घोटायेन भरले, भावार्थान घट जाले. अजापाकरची सकत मेळ्ळी, वादच्या सकत मेळ्ळी, भासांची देणी मेळ्ळी. सोम्याक परगट करूंक लागले. हजारो लोकां मुखार वचून उबे रावन उलोवंक लागले. पळया कसली बदलावण पवित्र तांच्या जिवितांत आयिल्ले ते घडये. हे नवेपण आमी पळयता.
ते देखून भावा भयणीनो आज आमी एक सत आमी पळयता ह्या दिसा पेंतेकोस्त दिसा पवित्र आत्मो तांची जिणी बदलिता, तांची निष्क्रियतली जिणी क्रियाळ करता, भावार्थनातली जिणी भावार्थान भरता, निराशेन भरलें जिवीत सुंदरसाण भरता, पिडेस्त असल्यांक भलायकेवन करता, बियान लिपोवन बसल्यांक धैर्यादीक करता. असलें एक बदलावण पवित्र आत्मो तांचे थंय हाडटा. आमी पळयला पेद्रो कसलो मनीस. आमी जुवांच्या वांजेलांत 18 अध्याय 17वें वाक्य आमी पळयता. पेद्रो आमी तो बियान त्या नौकांनी त्या थंयसर जेजू धरना मेल्ल्या वेळार तो हांव ताका वळखना म्हणटा. बियान तो म्हाका गोतूच ना म्हणटा. पूण तसो पेद्रो आमी पळयता धर्मदूताची कृत्यां पुस्तकांत अध्याय 4 वाक्य 7 पळयता. लोकांच्या जम्या मुखार येवन जिवंत जेजूक परगटता. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पळया कशी बदलावण ती. जेची पवित्र आत्म्याच्या दिसांत पावन तांचे जिवीत नवें जाता. भावा भयणीनो आज पवित्र आत्म्याचे परब येण्याच्या परब आमी आचरण करता आसतना आज आमचें जिवीत अशें जावंक जाय. भावा भयणीनो ह्या दिसांनी आमचे मुस्तुदानाचें जिवीत निराशेचें जालां. आज कोरोना म्हणली पिडा आयल्या म्हण आमी मुस्तुदाना भियेल्या. आज आमकां सगळ्यांक एक तरेचें भरोवन गेलां. आमी धैर्य सांडला. फाल्यांच्या विशयान चिंता करता. भायर वचूंक भियेता. असली परिस्थिती आसा. मनीस आज खंतीन भरला. मनीस टेन्शनान भरला. कितलींशीं जाणां घरांनी निराशेंत आसात. कितलींशीं प्रायवंतां निराशेंत आसात. कितलींशीं फाल्यांची दीस कसो गी म्हूण चिंता करनासात. आवय बापूय भुरग्यां विशयान कन करनासात. कितले बिझनेसमॅनां बिझनेसा विशयान कन करनासात. नर्स जावचे विशयान चिंतून आसात. देवा कडेन मागोन आसात. कितलीं जाणां आजतल्या परिस्थितींत आसात. आमकां भितर बसून बसून ह्या लॉकडावन डिप्रेशनाक आमी वेतस आसा. भावा भयणीनो असल्या परिस्थितींत आसा. आज आमकां कितें जाय. आज पवित्र आत्म्यान आमचेर देवोंक जाय. पवित्र आत्म्यान आमी बरोवंक जाय. आमकां पवित्र आत्म्याचें देणें क्रिस्माच्या साक्रामेंतान पवित्रान आमकां दिलां. तरी भावा भयणीनो निरंतर आमी पवित्र आत्म्या वरवीं भराचे. तेन्ना आमी ह्या बियांतल्यान भायर येवंक शकता. तेन्ना हे डिप्रेशनांतल्यान भायर येवंक शकता. तेन्ना आमी उलोवंक शकता. तेन्ना आमी धैर्यान जियोंक शकता. तेन्ना आमी पिडेक फूड करूंक शकता. ह्या पिडेचेर जैत व्हरूंक शकता. तो परस एक भाव भयणीनो म्हाका लक्षिलो आनी वळखीचो एक भाव कोवीड पिडे वरवीं मरण पावलो. आनी म्हाका थोड्यांनी सांगलें ताच्या लागशिल्ल्यांनी फादर तो भियेलो. तो भियेल्ल्या वरवीं तो मरण पावलो. जर तर तो धैर्यान आसतो कांय जातें ना. भावा भयणीनो आमी मस्तपटी भियेता. भियान कंगाल जाता. पूण आज आमी आमची जिणी जर तर भियान जियेता आमी भविश्य काळोखांत आसा. आज आमकां पवित्र आत्म्याची सकत जायचे भावा भयणीनो. ह्या काळोखांतल्यान आमी भायर येवंक जाय. जेजूचे शिस धैर्यान भरले पवित्र आत्म्याच्या येण्या दिसा. दुसरें खंयच्या घडी ते पवित्र आत्म्यान भरले की ते लोकांक शिकोवंक लागले मात्र न्ही ताची ती बळ आयलें. हे शिस आमी पळयता कांयच करूंक शकनातले अजापां करतात.
पेद्रू देवाळांत गेलो एका तोंड्या मनशाक म्हणालो जीवन जेजूच्या नांवान हांव तुका सांगता नदरेच्या जेजूच्या नांवान उठ आनी चल. तक्षण तोंडो मनीस उठोन चलता. तस पेद्रू एका स्त्रीक मेल्ल्या स्त्रीक जिवंत करता. आमी पळयता धर्मदूताच्या कृत्यां पुस्तकांत शीस आपोस्तल मार्गार येताना लोक पिडेस्तां काडटालो आनी थंयसर ते मागताले सगळे बरे जाताले. पळया बोळान ते भरले. आनी धर्मदूताच्या कृत्यां 2:2 आनी 1 वाक्य सांगता कितले 3000 वयर एकच दिसात पवित्रान घेतलें. पळया तें बोळ बियान भितर लेपन बदल्या शिसांनी बोळ 3000 एकाच दिसा पवित्रान घेतलें. अध्याय 3 वाक्य 30 आनी 1 मागणे करीत आसतना ते सुवात आसली. खुणा आनी असर्यां घडलीं. अध्याय 5 धर्मदूताची कृत्यां 12वें वाक्य पळयता आमी खुणा आनी असर्यां घडलीं. आपोस्तल गेल्ले कडेन बाबा भयणीनो आज आमी पवित्र आत्म्याच्या बोळान बरोवंक जाय. आमी पवित्र आत्म्याच्या बोळान बरयचें. आमी भिवचें नाका. मागया भिवचें नाका. जेजून आमकां पवित्र आत्मा बसयला. जेजून आमकां पवित्र आत्म्याचें देणें बसयला. सगळ्यांक कोण आमी भावार्थान पवित्र आत्म्या खातीर मागता होंगे पवित्र आत्मा आमकां देव दिता आनी त्या पवित्र आत्म्याच्या देण्यानी आमी भरता. भयणीनो देखून आमी आज बोळान बरयचें. आमची ती बोळ आसा. आमकां पिडा गूण करूंक जाता. आमकां पिडा पयस करूंक जाता. आमकां पिडेर झुजोवंक जाता. आमकां हर एक रितीच्या कश्टां मेरेन झुजोवंक जाता. आमकां कांय न्ही. जर तर पवित्र आत्म्यान आमी भरता खंयच्या कश्टांनी आमी धैर्यान जिवंक शकता आनी ह्या कश्टांची जैत करूंक शकता. जिणी बदलता. आमी पळयता पवित्र आत्म्यान भरलेले शीस आनी सुरविले क्रिस्तांव आमी पळयता तांची जिणी बदलता. येदो आमचे स्वार्थी जावनतले ते बदलतात. आमी पळयता आमी मार्काच्या वांजेलांत आमी पळयता अध्याय 10 वाक्य 30 आनी 5 एक जाकोबाची आनी दोनच्या आवय येवन जेजू कडेन सांगता म्हज्या पुतांक एकल्या तुज्या उजव्याक एकल्या तुज्या दाव्या बसी स्वार्थ. पूण आज आमी पळयता धर्मदूताची कृत्यां अध्याय 4 वाक्य 3 ते वांटून घेवंक सुरू करतात. स्वार्थी जावनातले. आपणा खातीर जियेतले. हेरांचे विशीं चिंतिनातले. आतां हेरां विशयान चिंतात. आपलो आस्त बदीक विकतात. वांटून घेतात. येवन शिसांच्या पांय तडी दवरतात आनी ते तांकां वांटून दितात. एकमेकाच्या घरसां पळोवतात. सांगात येवन मागतात. सांगाता जियेतात. भावा भयणीनो आज आमच्या पवी सभेन कितें जालां. आमच्या समाजीन कितें जालां. आमी स्वार्थान भरल्या. आपूण आपणा देव समेस्ता म्हणले बरें आमकां पडून वचोंक ना. ह्या कश्टां मदीं आमी हेरां विशयान चिंतिना. पवित्र आत्म्याचें देणें आज आमकां जाय बाबा भयणीनो. कश्टांच्या वेळार आमी जर तर हेरां खातीर जियेतय आमी आमचे लागिल्लीं वांटून घेजय. आमी आमचे लागी हेरां कितें गरजां पावसय. सुरविल्या त्या अपोस्तलां त्या पवित्र सभे बरी सक्कट ते वांटून घेतात. कश्टा दुकान सांगाता येतात. आमी एकामेकाक सांडून घालचे न्ही. आमी एकामेकाक आदार दिवचे. एकामेकाक घुमो करचे. एकामेकाक पावचे. एकामेकाक सांगतपणान जियेचे. एकामेकाक ओट्टूक मेळचे. सांगतपणान मात्र पवित्रत्वाचे निर्णय विशेष रितीन आमकां लाभता. हें आमी उडास दवरया. आमच्या घरांत आमच्या कुडांत लिपोवन बसले तक्षणा विंगड गेल्ले तक्षणा हांव म्हजे इतल्या कातले तक्षणा आमचे थंय कांय फळ मेळना. आमचें जिवीत बदलना. त्या देखून आमी पवित्र आत्म्यान भरलेलीं जावन ह्या कश्टांच्या वेळार भायर येवया. हेरां सांगाता जियेवया. हेरां खातीर जियेया. हेरां खातीर बरें करया. हेरां कुमो करया. गरजेन पावया. हें गरज. आनी चवथें मागण्यान ते वेळ करशितात. आमी पळयता जेजू लुकाच्या वांजेलांत जेजू मागणें करता आनी ह्या वेळार ते शीस कितें करता ते न्हिदतात. जेजू मागणें करता कश्टा वेळार पूण ते न्हिदतात. पूण येस शीस पवित्र आत्म्यान भरल्या वेळार ते मागणें करतात. मागण्यांत वेळ करशितात. धर्मदूताची कृत्यां अध्याय 2 वाक्य 40 आनी 2 आमी पळयता
मागण्यान ते वेळ करशितले आनी अध्याय 4 वाक्य 30 आनी 1 आमी पळयता मागणे करतना सुवात आसली मागणे प्रेयर मागण्याची सखत आमी पळयता पवित्र आत्म्या वरवीं आयिल्ली बदलावण आज बाबा भयणीनो संवसारांत आमी पळयता मागण्याचें बळ कितलें वाडलां कॅरिझमॅटीक संचालन आमी पळयता संवसारांत इतलें वाडलां की मागण्याक मनीस सांगता येतात मागण्या वरवीं अजापां घडटात कितलेशे कडेन आज ह्या मागण्या वरवीं जिवीत नवें जालां बाबा भयणीनो आज आमी मागणें करचें आमचें मागणें उणें जालां आज आमी मागणें करिना सांगता मागणें करिना आमकां आज मागण्याक वचूंक नाका मागण्याक वेळ दिवंक नाका देखून आज देवान आमकां दराळ दिला आमी मस्त जावन आमी लॉकडावनार आसा तशें म्हणी कुटुंबांत सांगता मेळोन मागणें करूंक तशें म्हणी देवा खातीर इल्लो वेळ करसूंक संवसाराच्या राटावळीन बरोवन गेल्ले आमकां मागण्या वेळ नातलो संवसाराच्या संगतीन बरोवन गेल्ले आमकां जेजूची वळख नातली पवित्र आत्म्याची वळख नातली आज बाबा भयणीनो आमी मागणें करीत जाय तर आमी सगळीं ह्या दैवीक शक्तीन भरया आनी एक घडी भर आमी पवित्र आत्म्याची सकत मागया सुरविल्या पवित्र सभे बरी पवित्र आत्मा आमचे ती येवं दी सक्कड आमी ह्या घडये आमची काळजां मना सम्याक समर्पया आमच्या काळजांत आमच्या मनांत आमच्या कुडींत आमच्या आत्म्यांत आमच्या कुडीच्या शिराशिरांनी आमच्या घरांत आमच्या कुटुंबांत व पवित्र आत्मा येवं दी म्हूण आमी मागया पवित्र आत्म्याक समर्पण दिवया सक्कड आमी भुक्तीन तुमी बसल्या थंय हर एकले ह्या घडये तुमी पवित्र आत्म्याक मागा तुमच्या हात वेस्तान तुमी सक्कड पवित्र आत्म्याचे देणे मागा ह्या घडी आमी पवित्र आत्म्याचें गीत गायता पवित्र आत्मा आमकां अभिशेक करतलो पवित्र आत्मा आमकां सकत आमकां दितलो आमचे थंय वळटलो आमचे तितलो काळोख पयस करतलो आमचे तितलें भें पयस करतलो आमची कंत पयस करतलो आमकां जे ती काळोख न्ही मारतलो स्वभावार्थ घट करतलो तेजे देणे नेमको भरतलो सक्कड आमी आमचे हात उदार कर आमी सम्याच्या पवित्र आत्म्याक मागया सताच्या आत्म्या सतमाका शिखय नीतीच्या सूर्या उजवाड फांकय सर्गीच्या राजाचे कृपे सरे देवोन ये वेगिस्तो मोगाजरे सर्गीच्या राजाच्या कृपे जरे देवोन ये वेगिस्तो मोगाजरे सताच्या आत्म्या सतमाका शिकय नीतीच्या सूर्या उजवाड फांकय सदाच्या आत्म्या सतमाका शिकय नीतीच्या सूर्या उजवाड फांकय धैर्य दिवच्या आत्म्या फेमुझे दावडाय बुजोवच्या आत्म्या खत मोजी दिवराय धैर्य दिवच्या आत्म्या फेमुझे दावडाय बुजोवच्या आत्म्या खत मोजी दिवराय सर्गीच्या राजाचे कृपे जरे देवोन ये वेगिस्तो मोगाजरे सर्गीच्या राजाचे कृपे जरे देवोन ये वेगिस्तो मोगाजरे alleluia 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 alleluia
इकडे वर आम्ही पवित्र सभे खातीर मागया जेतून ताच्या 12 जण शिसांक पवित्र आत्म्याचे देणे दिले 12 जण शिस सगळे संवसाराक पवित्र सभा प्रगट स्थापन करच्या जेजूची शुभता प्रगट करच्या संवसाराच्या कोणच्या कुसंग सोम्यान तांकां तयार केला आनी ते देखून तांकां पयलें पवित्र आत्म्यान भरलें आज आमी सगळ्या पवित्र सभेच्या मुखेल्या पासत मागया आमच्या बापसाहेबा खातीर आमच्या बेसवां खातीर आमच्या याजकां खातीर तांकां देव सोम्याची शुभता प्रगट करच्या खातीर नेमल्यात आज संवसाराच्या कोणच्यान जेजूच्या आजेरपण तांचे मारे पास संवसारान भोगोंक जाय कसलोच्या संवसारांत आज शुभता प्रगट करून तांचे ते बरोवसो भरच्याक जीव नवे जीव दिवच्याक जेजूचे आजापाची सकत सगळ्या मनशाकला पावीत करच्या आमच्या पिस्पांक आमच्या पाप सेवाक आनी आमच्या याजकांक देवान विशेष रितीन वेचून काडल्यात तांकां आमी समर्पया पवित्र आत्म्याच्या शक्तीन ते भरून दीत तांचे सगळी पवित्र सभा आमी पवित्र आत्म्यान भरो हर एका क्रिस्तांव भावार्थ्यान पवित्र आत्म्यान भरून आज सगळ्या संवसारान जेजूक साक्ष दिवच्या जेजू जियेता लिव्हिंग लॉर्ड इज विथ आज आमचे संगत सोमी जियेता आमी सोमीचे सक्तीन आसा म्हळ्यार सगळ्या संवसारात जिवंत साक्ष जावच्या खातीर सगळ्या पवित्र सभेक हो पवित्र आत्मा येवन दी भरून दी म्हणून आमी मागया पवित्र आत्म्या देण्या दातारा आमचे मागणे आय पवित्र आत्म्या देण्या दातारा आमचे मागणे आय आज आमी विशेष रितीन मागया शिक्षकां खातीर विशेष जावन दोतोर शिकोवच्या शिक्षकां खातीर इस्कॉल शिकोवच्या शिक्षकां खातीर आनी हर एका शिक्षकांनी आज प्रत्येक रितीन तांकां दिल्ली दैवीक जाणवाय तांणी आज एरांक दिवंक आसा तांचे सांगता आमच्या आवय बापूयंक आमच्या वडिलांक देवान विशेष रितीन विसरून काडलां तांचे सांगता धार्मीक भावा भयणीक प्रत्येक तरान आमच्या धर्म भयणीक देवान विशेष रितीन विसरून काडलां हर एकल्यांक तांकां पवित्र आत्म्यान बसुमी भरून दी दैवीक जाणवाय एरांक दिवंक जिणयेन आनी करनेन तांकां पळयल्यांनी हर एक आमच्या क्रिस्तांव कुटुंबांनी घरांनी बरी आमची भुरगीं तांकां जिवीत तांचे रुपीत करूंक आमच्या आवय बापायक धार्मीक भाव भयणींक आनी शिक्षकांक देव कृपेच्या पवित्र आत्म्याची शक्तीन भरून दी तांकां दिले त्या दैवीक जाणवायन बरी भुरगीं तयार करूंक तांकां बऱ्या रितीन तेंच्या बऱ्या साल समकणेन जीव शिकोवंक जेजू क्रिस्तान दिल्ली माऊल्या बरे करून शिकोवंक सोम्यान दिल्ली शिकोवण बरे करून ताच्या मोतीन घेवंक ह्या पवित्र आत्म्यान भरलेली ही आवय बापाय धार्मिकां आनी शिक्षकां आनी एकली ह्या संवसारांत सोम्याच्या पवित्र आत्म्याच्या शक्तीन भरली बळादीक तरेन जावं दी म्हणून आमी मागया पवित्र आत्म्या देण्या दातारा आमचे मागणे ऐक पवित्र आत्म्या देण्या दातारा आमचे मागणे ऐक पवित्र आत्म्याचे एक विशेष देणे जावन आसा पिडा कोण करचे आज आमची धाकटेरां नर्सां आस्पत्रेची वावरणी भलायकी सेवा दिवच्या सर्व वावरण्यांक जेजूच्या पांयतडी समर्पया पवित्र आत्म्याच्या शक्तीन ती भरून दीत तांकां गुण करची सकत देवान तांकां दिल्या ती जाणवाय दिल्या सेवा करचे अवकाश दिल्यात पिडेस्तां तांच्या हातांत आसात ह्या सर्व पिडेस्तांक बरें करून तांची पिडा गुण करून तांच्या पिडेन तांची साखरी करूंक जांकां गरजेची कितें वखदां आसा दिव हर एक नव्या रितीच्यो पिडा ह्या दिसांनी येवन आसात सगळे मनशाक ओडया मारेकार कोवीड पिडे वरवीं कश्ट जाता ताच्या वयल्यान आतां ब्लॅक फंगस आनी व्हायट फंगस म्हणले
बीपीचे नोमरीचे नवे नवे पिढा उपजत तसात कॅन्सर डायबिटीस आणि भूत मारेकार पिढे उर्मी आमची कितली बाबा महिनी कष्ट जातात आस्पत्रेनी आसात आज त्या पिढेस तांक बरी साखरी करून बऱ्या रितीन तांकां चिकित्सा दिवंक पवित्र आत्मो आमच्या सर्व वैजांक नर्सांक आनी आस्पत्रेच्या भलायके वावरड्यांत तुज्या पवित्र आत्मे शक्तीन भरून दी पवित्र आत्मो तांकां बळान भरून दी तांणी आपटलेले पिढेस बरें जावन दीत आनी ह्या मारे पातरी बरी भलायकी तांच्या मारे पात लाभून दी म्हणे पवित्र आत्म्याची सकत तांचेर मागया पवित्र आत्म्या देण्या दातारा आमचे मागणे ऐक पवित्र आत्म्या देण्या दातारा आमचे मागणे ऐक आज संवसारार करिज्मातीक संचालन विस्तारलां कितलेशे करिज्मॅटीक पंगड देका दैवीक देण्यांनी तांकां भरलेली भाव भयणी सांगता मेळटात कितलेशे बिस्प कितलेशे याजक धार्मिकां आनी लायिकां ह्या कॅरिज्मॅटीक संचालनांत आसात सगळ्या संवसारार कॅरिज्मॅटीक संचालना पासत मागया देवान तांकां विशेष देण्यांनी भरल्यात उलोवचें देणें देवाचें उतर परगट करचें देणें भासांचें देणें दत्तून दिवचें देणें विचेत्र रितीची आजापाखातीर विचेत्र रितीन तांकां देवान भरलां आनी असल्या हर एक कॅरिज्मॅटीक संचालनांत वावर करच्या हर एका वावरड्या हर एका बाबा भयणी खातीर आमी मागया बाबा भयणीनो तांच्या मारिफात पवित्र सभेंत पवित्र आत्मो बळादीक वावर करून दी पवित्र म्हणजे शक्तीन भरलेल्या तांणी तांकां दिल्ली विशेष देणी ह्या पवित्र सभेच्या सेवे खातीर तांणी करचो आनी पवित्र सभा आयच्या ह्या अस्कद संवसारांत बळवंत करच्या खातीर तांकां पवित्र आत्म्याच्या देण्यांनी भरून दी म्हण आमी मागया पवित्र आत्म्या देण्या दातारा आमचे मागणे ऐक पवित्र आत्म्या देण्या दातारा आमचे मागणे ऐक ह्या घडये आमी आमच्या गरजो देवा मुखार दवरया आमी आमचे सर पिडा शिडा सोम्या मुखार हाडया आमचे इरादे आमी सोम्या मुखार हाडया पवित्र आत्म्यान आज आमकां आपडे जाय पवित्र आत्म्यान आज आमकां स्पर्श करी जाय आनी अशें कितें ती देणी विशेष रितीन पवित्र आत्म्यान दिल्ली सोम्यान आमकां भासायलेली देणी पवित्र आत्म्या मारिफात आमकां सगळ्यांक लाभून दीत म्हूण मागया आमचे त्या सावां जेजू मुखार दवरया आंजेलोर तावन एक भाव कॅन्सर पिडेत तावन गूण जावंक सोम्या तुजे लागीं मागता विनंती करता आपड जेजू एक आवय जेजू पिडे वरवीं परस बरी जाली आनी पूण तिची ती देवा दिन दिली सोम्या ती आवय देवा दिन दिली तिची भुरगीं आज अनाथ जाल्यान जेजू ह्या अनाथ भुरग्यांक जेजू तुमचो सांबाळ आनी वाड दाखय म्हूण ती कुटुंबाची मागतात पुत्र तावन एक भयण जेजू तांचो जागो बऱ्या मोलान विकून वचोंक आनी एकल्यान वेल्ले 5 लाख रुपया पाटी मेळोवंक आनी तशेंच एकल्याची लिवर पिडा गूण जावंक त्या कुटुंबांत एकल्याची न्यूझिलंडा वचोंक विजा जावंक मागतात जेजू हे सर्व उपकार तुज्या पांयां तडे तेणीन दवरलात ह्या कुटुंबाची काकूळट कर जेजू सलेतूर तावन एक भयण काजार जावन 12 वर्सां जाली जेजू एका भुरग्याच्या देण्या पासत आशेता तुवें तिका आपण जेजू एक भुरग्याचे देणे लाभय आनी तिची कुस फळादी कर म्हूण ती मागता जेजू एरोनू सल्डाना आपलो ताप गूण जावचे खातीर जेजू मागता आपड ताका जिप्सी फेर्नांडीस म्हणली एक भयण बोरें जाल्ल्याक ती आनी ताची आवय सांगता मेळोन अर्घां दितात जेजू अर्घ आनी उकलाप तुका तांकां तुवें बरें केल्ल्या खातीर आनी तिची भलायकी बरो जावन बरें करना एक बरो रिपोर्ट फायनल रिपोर्ट बरें करन मागता आनी कितले विकनेस आसा जेजू तांकां आपड आनी सांबाळ सुम्या पुत्तूर तावन भाव एकलो भाव वालेरियन म्हणलो ती आनी ताची पतीन हुशार ना तांकां दोगांयकी दांब बांदता ह्या दिसांनी सोम्या जेजू तांकां बरें कर ह्या पिडेतावन ताका सुटका दी जेजू मिल्टन म्हणल्यार 20 वर्सांचे एका तरणाट्यान आमाल पिवणें सोडून बरो जावंक सोम्या ताची आवय निरंतरी मागता
सोम्या जेजू ब्रह्मावर्तांनी एक बहीण कशी सांत अगोस्तीन आवय सांत मोनिकान मागिल्ले बरी आपल्या पुताच्या परतवणे खातीर मागोन आसा ताणें बऱ्या वाटे परतवंक पिदिसपणांतले भायर येवंक कांबळाची पिशें इत्यादी सोडून इश्टाका दोन वायट इश्टाका सोडून बरें करून शिकोवन आपल्या पुढाराक जे वाटेर मेट दवरूं मागता पुता खातीर जेजू त्या पुताक आपड आनी पाटी हाड जेजू आंजेलो लोब म्हणली एक भाव सोम्या मस्कत आस्पत्रेन क्रिटिकल कंडिशनार आसा सोम्या तुवें ताका आपड आनी बरें कर जे म्हूण मागता जेजू मंगळूर तावन एक भयण जेजू तांच्या घरा सगळ्यांक कोवीड तापान आयिल्लें तुवें निवारलें जेजू ती तुका अर्घ आनी ओगलाप दिता जेजू अर्घ आनी ओगलाप तुका सोम्या जेजू एका भयणीक कोवीड पिडे वरवीं लंग्स 90% डॅमेज जाल्ले तरी पूण तुवें तिका बरें केलें जेजू आनी परसूती आस्पत्रेंतून डिस्चार्ज जावन आयली सोम्या जेजू अर्घ आनी ओगलाप तुका पुरतें तिणें बरें जावंक जेजू आशिर्वाद घाल एक भयण जेजू तिची कठीण पाड दूख आसा गूण जावंक तुजे लागीं मागता जेजू तिका आपड वालेन्सिया तावन एलेन म्हणली भयण निरंतरी आपल्या अर्नी आनी पायस पिडेतावन गूण जावचे खातीर मागता जेजू आनी वखदां खावन खावन पुरो जालें तिका सोम्या डाक्टरांनी वखदां बरो उणी कर सोम्या जेजू तिका बरी भलायकी मेळून मागता जेजू तिची काकूळट कर सांगत तिच्या पतीक जेजू पर्यंत उडासाची सकत दी जेजू बरें करताने तुज्या उतर प्रार तांकां दोगांय कश्ट पडना अशें सांबाळ मंगळूरच्यान ज्योत्स्ना म्हणली भयण जेजू गर्भेस्त आसा 3 म्हयने जाले पूण भुरग्याक भलायकेचे समस्या दिसून येतात प्रॉब्लेम आसात येवच्या हप्त्यांत प्रोसिजर करूंक ते प्रोसिजर सक्सेस जावन बरो रिपोर्ट मेळोंक आनी भुरगें उरोवंक जेजू सोम्या ती तुजे लागीं मागतात एक भुरग्याचें देणें दिलें वासय जेजू ह्या भुरग्याक बरें कर एक जोडें जेजू भुरग्याच्या देण्या खातीर आनी घराचें घर बांदता ते कुमोक मेळच्या खातीर तुजे लागीं मागता जेजू तांची काकूळट कर बारेन तावन अनिता अल्मेडा म्हणली भयण जेजू ताका आपलें काम वेच्या आकांतार आसा सोम्या हें तिचें काम उराशें कर म्हूण जेजू तुका मागता काकूळट कर तिची डायरान म्हणलो तरणाटो जेजू ताका भे आनी पळय जावन जेजू सोम्या त्या भुरग्याक धैर्य दी कांय भिवूंची भिनासतना जिवितान धैर्यकान घेवन डायरान हाकतो धैर्यान भर पवित्र म्हाज्या देण्यांनी भर जेजू ताका रिल्सन फेरावो म्हणलो तरणाटो जेजू भायल्या गांवांत एक बरें काम मेळोंक मागता आशिर्वाद घालन ताका बरें काम मेळ्ळें अशें कर बंदेल एका भावाचो आज बायोप्सी टेस्ट आसा जेजू सकाळीं बऱ्या तरान वो बायोप्सी टेस्ट जावन बरो रिपोर्ट मेळ्ळो गो वो भाव मागता जेजू त्या भावाक बरी भलायकी मेळ्ळें अशें कर जस्सी म्हणल्या एका भावान आमाल पिवणें सोडूंक आनी डिप्रेशनांतले भायर येवंक आनी बरें जावन कुटाम सांबाळूंक ताजें सगळें मागता जेजू तांचे खातीर मागता जेजू ताजें डिप्रेशनांतले भायर हाडून ताका बरो कर एक भयण कोवीड पिडेंतले बरें जाल्ल्या जेजू तुका अर्घां दिता अर्घ आनी होगलाप तुका सोम्या जेजू बेंदूर तावन एक बाईंदूर तावन विलियम डायस आनी आयडा डायस तांकां दोगांयच्या दिसांनी सोम्या जेजू कश्ट पडटा पितांची दूख गोण करना तुका तांकां बरें कर मागता जेजू आशिर्वाद घाल तांचेर डेपनी म्हणली भयण जेजू आपल्या आवयचें ब्लड टेस्ट जावंक आसा बरो रिपोर्ट मेळोंक मागता बरो रिपोर्ट मेळ्ळें अशें कर जेजू रुजिटा लोबो म्हणली भयण आस्पत्रेंत आतां ICUंत आसा सोम्या तिका बेगीन बरें कर ह्या कोवीड पिडेतान बरें कर आनी गूण कर म्हूण तुजे लागीं मागता जेजू तिका तूं आपड एका भावाक ट्रॅचेस्टॉमी प्रोसिजर जावन पोस्ट ऑपरेटिव्ह आसा सोम्या तो बरो जावंक मागता तुजी कुशी भितर आपड ताका आनी बरो कर इलिशा म्हणल्या भुरग्याक आशिर्वादान न्ही भर जेजू बतपेत हांव सरेश म्हणलो भाव आपल्या कुटुंबाच्या संद्यां खातीर मागता जेजू तांकां बरें करूंक सोम्यान जेजू ताका एक भुरग्याचें देणें आनी तेच्या कुटुंबांतल्या ह्या संद्याक बरें कर म्हूण मागता जेजू ताका आशिर्वादीत कर ऑजवाल्ड डेसा म्हणलो भाव आपल्या पुताक कोरोना व्हायरसान राख म्हूण मागता लेती पिंटो म्हणली भयण जेजू आपल्या भयण सिस्टर सेलेस्टिनिका कोवीड पिडेतान गूण जावंक मागता तशेंच सोम्या जेजू मालायका संवत्यान दवरले पयशे फाटी मेळोवंक मागता पित्त कोशांतांतले ते पातर गूण जावचे पासून मागता जेजू ही सहर तिची मागणी आयक जेजू तिचेर आनी तिच्या कुटुंबाचेर आशिर्वाद घाल
ऑलविन आनी लीना तांकां कोरोना पिडेतान बरें कर जेजू कोरोना पिडेंतले बरें जाल्ल्या खातीर विल्मा तुका अर्गां दिता जेजू अर्गां आनी उगलाप तुका जेजू पुरतें ताका बरें कर पोटान दूख आनी युरिनल इन्फेक्शन गूण कर जेजू उडपी तो नेलिटी सोदा म्हणल्यार भयणीक आर्थरायटीस पिडेतावन दोळ्यांचे दुखीतावन गूण कर जेजू सोम्या जेजू हे सर इरादे तुज्या पांया तळी समर्पित हांव हाचे सांगता आदल्यान रियेका आराधना म्हळ्यार तुका भेटयली इरादे आनी रियेकले आज ह्या आराधनान जेजू इतली जाणां भाग घेतात जेजू तांकां सगळ्यांचे इरादे तुज्या पांया तळी दवरता हांव सोम्या रियेकली तांच्या ताजे कश्टांनी आसतात जेजू मागता जेजू तुवें ह्या आराधना कळकून लावता तरी एक आयतार जेजू ह्या आराधनान जेजू तुवें ताका आपडे दय तुवें ताचेर आशिर्वाद करीतय तांचे कश्ट निवारीतय म्हणलें जेजू दुखांक म्हणून मागता जेजू आपड जेजू तांकां आज इतली जाणां हे इराद्यानी ह्या त्या आराधनांत आतां ह्या घडये तुजे लागीं मागतात कितली सणां सोम्या तांकां आपड तुजे दैवीक शक्तीन तांकां बर जिविताचे कश्ट आळू कर जेजू तांच्या कश्टांनी तांकां पाव जेजू हाचे सांगता जेजू आमकां ह्या आराधना कुमोकाच्या रियेका दानीचेर आशिर्वाद घाल बरें मन करनाका कुमोका ती आराधना सगळ्या पावशी करूंक आज ती बोळ दितात जेजू तांचेर आशिर्वाद घाल तांच्या कुटुंबाचेर आशिर्वाद घाल आज ह्या आराधनाक आमकां फुलां दिल्ले भाव भयणीक जेजू तांचेर आशिर्वाद घाल आज तांकां सर ही तयार आयकल्ल्या दर म्हयन्याचेर आशिर्वाद घाल तांकां तर सामचे डिवायन व टी व्ही सोमालाक इतल्या अपुरबांनी दैवी प्रकार कार्यक्रम प्रसार करता ताका आनी ताचे सिबांदाच्या कुटुंबाचेर आशिर्वाद घाल जेजू आज हांगासर ही रेकॉर्डिंग कर छान संगीत दिवच्या भावा भयणी भावांचेर आशिर्वाद घाल जेजू हरी एकल्या आराधना कुमोगाच्या हरी एकल्याचेर आशिर्वाद घाल सोम्या ह्या घडी आमी सक्कड आमचे थंयसर तुजी सकत पवित्र आत्म्याची बोड कृपा आदार आमी मागता जेजू आमी सक्कड तुजे मुखार आतां समर्पिता आनी तुज्या पवित्र आत्म्याची कृपा मागता जेजू पवित्र आत्म्या देण्या दातारा आमचे मागणे पवित्र आत्म्या लागीं मागा पवित्र तुका गुण करता देण्या ताची दातारा आमचे मागणे बस पवित्र आत्म्याचे बळ त्या सोम्याक आमी म्हणया हरी एकले त्या पवित्र जगत मागया देवाची स्तुती करया पवित्र आत्म्याचे देव दी शिसाचे राहिलो पवित्र आत्मा भारताची संजी तो पवित्र आत्म्याने तांचे घर काळ पैसो दैरांत वरले सक्कड पीडा गुण गती सगत पिंडी याद रे मे मागया जेजू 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 जीसस अंडर द होली स्पिरिट लॉर्ड थ्रू योर होली स्पिरिट touch us Lord let every person be healed and Lord let us come out of the bondage that we are in Lord we are suffering world is suffering Lord world is suffering redeem this world and bring out of this Lord we are tired Lord we are tired we need your healing touch Lord we need your healing touch we need your Holy Spirit we need your strength Lord without you we cannot do anything Jesus Jesus the Lord come and touch us through your Holy Spirit let it flow in the heart Lord flow into everyone who is praying now so many people are praying Lord कितलो मागता जेजू आपण जेजू तांकां तुजो पवित्र आत्म्याचे वाडन दिसोया या पवित्र आत्म्याचे सोंता हालेलुया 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 सोम्याचा आशीर्वाद घेवया तुज्या पवित्र आत्म्यान भरया भावार्थान जिवया भिवूंचे नाका आमच्या संगता जेजू आसा तसो पवित्र आत्मा आसा त्या पवित्र आत्म्यान सक्तेन धैर्यान जिवया सोम्याचो आशीर्वाद घेवया हे देवोडा सक्रामेंता साष्टांग नामान करूया पुरविल्ल्या त्या रूपा बदला नव्यो रिते आदार्या सलवनवेच्या अस्खत विश्व्या भावार्थाचे बळ देव्या जशे बापा तशेंच पुता उल्हासानी स्तुती जावं पदवी महिमा ससना ससना
एका स्थळ्यान नरसिता तुका दोगांच्या स्पिरिता समसमीन आवडता आमेन. प्रार्थूया. ये देवा, विचित्र सक्रामेंता काल तुझ्या कष्टाचो उडास तुमकां सोडलाय. तुझे सोडवण स्पर्शदान तुमचे ते मुगी सारको तुझ्या कुडीच्या आनी रक्ताच्या मिस्त्रांक आमी मान करूंक आमकां दयन पबो कर. जो चेतन रस करताय सस्नाच्या सस्ना. आमेन. पवित्रात्म्या ये पवित्रात्म्या आमचेर देवून येतो